जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के समझे वाला लोग बा, उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा, नमस्कार बा, प्रणाम बा। कहल जाला कि दुनिया में कोनो काम असंभव नहीं है। कहल जाला कि तबीयत से अगर पत्थर उछाल तो आसमान में भी सुराख हो जाए। मुहावरा के और बात के ज्वलंत कर देतड़न और जिंदा उदाहरण बाणन हमनी के भोजपुरी इंटरटेनमेंट दुनिया के बेताज बादशाह पावर स्टार पवन सिंह। दिहले पान के बीरा भैया, दिहले पान के बीरा, हो गईलू तू मगन ए भौजी काचे कसैलिया के सवाद कैसन, ए भौजी काचे कसैलिया के सवाद कैसन। आज हम रउआ सभे के सामने पवन सिंह के बारे में और पवन सिंह के संघर्ष के बारे में बात करे खातिर आइल बानी कि एगो गांव से निकल के लइका अंतर्राष्ट्रीय पटल पे कौना तरह से छा जाता और कौना हिसाब से राज करता और ओकरा के ओकर तुती बोले लागता। फुलवा पजबले कि भंवरा नयाई तब बुझिहा कि खिलियो के बा मुरझाइल। 16 बरिस के भइलू अब ही प्यार न भई, 16 बरिस के भइलू अब ही प्यार न भइल। ई जवानी बाबेकार कोनो यार न भइल। भोजपुरी सिनेमा में और भोजपुरी इंटरटेनमेंट में इ त एगो जग जाहिर है कि जे गायक है उहे नायक है। पहले वो गायक बनी ओकरा बाद वो नायक बन जाला और यही नक्शा कदम पर चलत हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में एगो सुंदर फूल खिलल, जौना के नाम आगे चल के पावर स्टार पवन सिंह हो गए। पवनवा से पावर स्टार पवन सिंह के सफ़र कैसे भइल और का एमे अड़चन आइल और का संघर्ष आइल और का विपदा और आपदा आइल, ये सब हम आज रउआ सभे के सामने लेके आइल बानी। जोगिया के जोग दिल में राही राही जागे, जोगिया के जोग दिल में राही राही जागे। हो सखी मन महल में न लगे, हो सखी मन महल में न लगे। तन पिछुआला भाग्य मन आगे आगे, तन पिछुआला भाग्य मन आगे आगे। हो सखी मन महल में न लगे, हो सखी मन महल में न लगे। तो भैया ये सब कोई जानता कि पवन सिंह के गायकी जिंदगी है, जीवन है। गायकी और पवन सिंह ये दू गुना है, ये एक है। सिद्धार्थ सरस्वती माता पवन सिंह के गाला में वास करेली, तबे तो एगो बातों कहेलन तो डायलॉग हो जाला, तबे तो कोनो बातों कहेलन तो लागेला कि आलाप लगावतड़न, कोनो बातों कहेलन तो लागेला कि डायलॉग बोलतड़न। जैसे वीडियो के हम शुरुए में कहनी है कि पवन सिंह के पहिलका प्यार गायकी ही है और गायकी और पवन सिंह ये दू गुना हमें, ये दोनों एके है, एक दूसरा के पूरक है। पवन सिंह के गायकी के पूरा दुनिया मुरीद है। भोजपुरी के कोनो ऐसा गाना नहीं खे, कोनो ऐसा स्पेसिफिक जोन नहीं खे जौना में पवन सिंह अपन छाप नहीं खन छोड़ ले। चाहे निर्गुण होखे, चाहे चैता होखे, चाहे पूर्वी होखे, चाहे लटका झटका वाला होखे, चाहे पार्टी सॉन्ग होखे, पवन सिंह के जोड़ा नहीं खे भाई। छठ के गाना होखे, भक्ति होखे, भजन होखे, पवन सिंह यानी कि पूरा भोजपुरिया समाज के इमोशन, पूरा भोजपुरिया समाज के आशीर्वाद, युवा दिल के धड़कन, आरा के जान, भोजपुरिया समाज के आन बान शान, जेकर बेबाक वाला अंदाज है पहचान। हाँ भैया उहे हाँ हमनी के
पावर स्टार पवन सिंह। क्या नाम है हमार राजा, सबके दिल पे राज करी ले, मन करेला तो काम करी ले न तो आराम करी ले। इतना ही मन चलावे के बा तो देश के प्रधानमंत्री काहे नहीं बन जा। मैडम, हमारा मन के बात तुहरा कैसे पता? किस्मत के रेखा केहू काट ना सके, आ जवन भाग में बाऊ केहू बांट ना सके। कहाँ बस हमार बिहार के भोजपुर जिला के आरा मुख्यालय से थोड़ा सा ही दूर पे एगो जोकहरी गांव बा, जहां पवन सिंह के जन्म भई। ओकरा बाद पवन सिंह अपना चाचा के साथ कलकत्ता में चल गए। ओहिजे उनकर बचपन बीतल और ओहिजे अपना चाचा के छत्र छाया में पवनवा से पवन सिंह बन गए। जितना जल्दी हम इस शब्द कह देने की पवन सिंह बन गए, अतना आसान ना रहे, ना आसान बा, ना तो हर कोई आज पवन सिंह बन गए रहे। अब बन जाए। पवन सिंह बने खातिर एड़ी से सुर निकाले के पड़ेला। और पवन सिंह जब डायलॉग भी बोलेला, पवन सिंह जब अपन बातों कहेला तो एगो डायलॉग हो जाला। ये कोनो एक दिन में नहीं भाई, एकरा खातिर वो इंसान अपन जिंदगी तपा दिलस, जिंदगी खपा दिलस, बस अपन जनता और अपना ऑडियंस के प्यार खातिर। पे रखलू तू रुदल पे रखलू, नरसू पे रखलू तू रहसू पे रखलू, आल्हा पे रखलू तू रुदल पे रखलू, नरसू पे रखलू तू रहसू पे रखलू। हमरो पे आपन तू फेरा नजरिया, रखदा हमरो पे माई चुनरिया, रखदा हमरो पे माई चुनरिया, रखदा हमरो पे माई चुनरिया, रखदा हमरो पे माई। लेकिन भैया फिर हम कहम कि सफलता केहू के खैरात में ना मिलेला, एकरा खातिर बहुत कुछ त्यागे के पड़ेला। और पवन सिंह भी बहुत कुछ त्यागले बाड़ा। उनका बहुत सारा वीडियो सोशल मीडिया पर वायरल होला, काहे से कि जौन आदमी के बात वायरल हो जाला, बात एगो डायलॉग बन जाला, तो इंसान के इंटरव्यू या वीडियो वायरल होखल लाजमी बा। पवन सिंह पर जानलेवा हमला से लेके उनकर आवाज दबावे तक के भी कोशिश करेगा। रुआ सबे कहत होखा कि कैसे तारा भी का प्रूफ बा, तो रुआ सबे के हम अपना स्क्रीन पे एगो इंटरव्यू चलावत है। रुआ ई पवन सिंह के इंटरव्यू देखी जा। 1 मिनट के इंटरव्यू बा जौना में पवन सिंह पर हमला कइल गइल रहे। कम दिन भारी बस्ती शहर के नजदीक मैं आया ना, तो मेरे गाड़ी के आगे एक गाड़ी लगी और गाड़ी रुकी। उस गाड़ी से निकल के मेरे ड्राइवर को हटा दिया गया और जो अपने गाड़ी चलाने लगा और एक आदमी आके आगे बैठ गया। उसके कमर में पिस्टल भी था। मेरे स्टाफ का मोबाइल छीन लेना, बैग छीनने की कोशिश। मुझे लगा कि मेरे साथ अब कुछ गलत होने वाला है और ये लोग दूसरे वे में लेके जा रहे हैं मुझे। एक लंबा सा मार्केट दिखा, मैं गाड़ी स्लो हुई तो मैं गाड़ी से कूद गया। गाड़ी कूदा, 1 सेकंड के लिए गाड़ी रुकी, इसके बाद वो लोग भाग गए। तो हमारे स्टाफ भी आए, तो पब्लिक ने सपोर्ट किया, पब्लिक ने बहुत मदद किया। बहुत बहुत धन्यवाद वहाँ के पब्लिक को जो मुझे मदद किए। जैसन कि रुआ सब इंटरव्यू देखनी जा। इंटरव्यू के चर्चा करे से पहले एगो हम बात कहल चाहम कि पवन सिंह के एगो फिल्म आई रहे पवन राजा, वो में एगो डायलॉग रहे कि कतनो आटा पीस द मैदा ना होई। पवन सिंह के कौन बजा देवे बाजा, ओइसन माई के लाल पैदा ना भाई। खून के धारा दुनिया में है फेमस रंगदार जिला यारा। ये डायलॉग से आगे बढ़ा जाओ और फिर बात होखता कि पवन सिंह के संघर्ष जौन कि पवनवा से पवन सिंह बनावे तक में सबसे बड़ रोल अदा कैलस वो उनकर चाचा, और चाचा के साथ साथ उनका घर और उनकर
परिवार। काहे से कि जब तक केहू के परिवार ओकरा साथे ना रहे तब दुनिया में ऐसा कोई है नहीं खे जे कि सफलता के सीढ़ी तक पहुंच जाए और सफलता के सीढ़ी ओकरा पैरों के तले आ जाओ। इता जनता कॉलेज होई भगिया के तेज, इता जनता कॉलेज होई भगिया के तेज, इता जनता कॉलेज होई भगिया के तेज, करे हमरा पे दिल कुर्बान। छिड़के ली हमारा पजान हसीना, छिड़के ली हमारा पजान, छिड़के ली हमारा पजान हसीना, छिड़के ली हमारा पजान। अरे पवन सिंह के एगो लाइव वीडियो देखले रही जौना में वो अपन माई के साथे बैठल बा और एगो बात कहलन कि हम बड़ा अभागा बा, कि हमार बाबूजी के एगो सपना रहे कि हम अपन पवनवा के बेटा खेलते और वो हम सपना पूरा ना कर पाए। हम पवन सिंह से कहल चाहते नहीं कि भैया हर खुशी हर कोई के ना मिल सकेला, ये दुनिया के रीत है, लेकिन कितना लोग अपन बेटा के पवनवा लेखा बनावल चाहे। एकरा से बड़ सफलता रउआ और परिवार और माई और बाबूजी खातिर नहीं खे। जब रउआ के रोल मॉडल माने लागल, जब रउआ नक्शा कदम पे समाज के लड़का चले लागल, जब लड़कन के रउआ आइडियल हो गई, हर कोई चाहे पवनवा बन गई चाहेला, पवनवा नाम एगो ब्रांड हो गई और पवनवा एगो नाम पहचान हो गई, फिर एकरा से बड़ सफलता और खुशी काहे हो सकेला। ये हमरा जितना बुझाइल है उतना हम कहनी, लेकिन एगो माई और एगो बाबूजी के जौन सपना है वो कुछ हटके ही है। काहे से कि रउआ कहीं पहुंच जाए, माई खातिर पवनवा, भैया खातिर पवनवा और पूरा परिवार खातिर पवनवे रह जाए। खुली गली हमसे, खुली गली हमसे, अब न लजाली ओढ़निया वाली, खुली गली हमसे, खुली गली हमसे, अब न लजाली ओढ़निया वाली, संगही चाट छोला खाली ओढ़निया वाली, संगही चाट छोला खाली ओढ़निया वाली। काहे से कि रउआ जब पवन सिंह ना रही तब वो लोग रउआ के उतने प्यार देते रहे जितना पावर स्टार पवन सिंह होखला के बाद भी। तो भैया पवन सिंह के बारे में सोशल मीडिया पर अनेकों कहानी चलेला, हर कोई अपना तरीका से नरेट करेला, हर कोई अपना तरीका से बतावेला, हर कोई बतावेला। हम अतने कहब कि पवन सिंह और भोजपुरी सिनेमा के पावर स्टार पवन सिंह लौका के भाती ना हमें कि अंगूरी देखब तो मर जाए। पवन सिंह एगो झाड़ है, बरगद के पेड़ है, जेकरा नीचे और जेकरा छांव से कितना लोग, जेकरा नीचे कितना लोग के छाया मिलेला और छाया मिलता कितना लोग के विश्राम करे के जगह हो गई। ऐसे केहू पर लांछन आलछन लगावल बहुत आसान है, लेकिन ओकर कर्म पर भी एक बार नजर दौड़ावल एक इंसान के काम है। उनकर फैन लोग कैसन ऐसन ऐसन डायलॉग भी बतनावेलन कि पूजा बिना हवन के और भोजपुरी बिना पवन के अधूरा बा। वो इंसान के और वो इंसान पर कि सूरज के दिया दिखावता। लेकिन खैर कहल जाला कि जौन इंसान जब कहीं पहुंच जाला और जब पेड़ फरे लागेला तो वो झुक जाला, और पवन सिंह के देख के हमरा इहे लागेला। पवन सिंह के जिंदगी के शुरुआत एक करीबा चुप रह गाना से होखल और कितना लोग के चुप करा देले अपना गायकी से। और जैसे रउआ सबे सोचता नहीं औसा हूँ, ये इंसान के बेबाक अंदाज भाई छा जाला है। मतलब कुछो कही वायरल हो, कुछो एकर मतलब ही ना कि तारा के गाड़ी दी, ओकर बात करे के अंदाज, ओकरा चले के अंदाज, ओकरा गावे के अंदाज, ओकर एक्टिंग करे के अंदाज
और सबसे ज़्यादा जिंदा दिल इंसान ये हर कलाकार से और हर इंटरटेनमेंट के दुनिया के जे भी बेताज बादशाह बा ओकरा से अलग करे खातिर काफ़ी बा। खैर पावर स्टार पवन सिंह के बारे में अभी इहो खबर आवे लगा था कभी कभी कि अब एक्टिंग के दुनिया से नेतागिरी के दुनिया के भी रुख करे के इच्छा करत ताड़न, लेकिन एकरा में अभी समय बा आ जब ऐसा होई तो ओकर बारे में ही वीडियो हम अवश्य लेके आए। तो आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में रुआ सभी से फिर मुलाकात हुई। और हाँ, अगर पवन सिंह के बारे में विस्तृत जानकारी चाहत हो खबजा तो वह नीचे कमेंट बॉक्स में अवश्य बताइए जा, तो हम पवन सिंह के बारे में पार्ट 2 के वीडियो भी लेके आए, या फिर कोनो दूसरा कलाकार के भोजपुरी इंडस्ट्री के कलाकार के बारे में जानल चाहत हो खबजा तो ओकर नाम अवश्य कमेंट बॉक्स में बता देहब जा, ओकरा पर भी वीडियो आए। काहे से कि जवन इंसान जवन कलाकार हमनी के इंटरटेनमेंट खातिर अपन पूरा जिंदगी लगा देलस, जौन हमनी के चेहरा पर मुस्कान लावता ओकरा के अप्रिशिएट कईल जरूरी बा। तो आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दही जा। नमस्कार।